बेटे ब्याहे तो न्यू थे तीनू, माँ कट्ठे रहवांगे, मन्ने न्यू तो सोच्या कोन था ये ब्याह पाछे न्यारे न्यारे रहवांगे, हैं? भाई, आड़े रह लेंदे, बता, आड़े के दिक्कत हो रही थी तमने? माँ, रोज के अप डाउन में है ना, तंग पा लिया हाँ। Our new ना है कि एकला मैं नौकरी लाग रहा हूँ, या भी तो लाग रही है। देख बेटा राज, मैं तो राजी कोन थारे बाहर जाण में। अरे ओड़े कड़े रहोगे, कड़े कमरे ल्योगे, कितने खर्चे हो जाएंगे। माँ, किसी बात कर रही है? शहर में दुनिया रहवे है, हम कौन से एकले रहवांगे? इसने बेरा सै शहर का। अरे एक बात बता, किस माटी की बणी सै? तेरे में दिमाग सै कोनी? अरे देश तो न्यू सोचे सै म्हारे बालक कामयाब हों, पढ़ लिख की नौकरी करें, बाहर जा। तू इनने घर ही बांध के रखेगी के? घर ही बांधण की बात कोनी, सरकारी नौकरी हो ना तो अलग बात है, प्राइवेट सै, इतनी तो तनख्वाह मिले, इतनी ओड़े इनकी बरती जाओगी, पाछले दिन के बचा के ल्यावेंगे ये? याए तो कहना चाहूँ सूं तने, सरकारी नौकरी आला तो 6 दिन न जाने तो भी कोन संभाले, प्राइवेट तो हाँ जी की नौकरी, ना जी का घर है, दूना जोर आवे सै। अरे टेंशन ना ले माँ, शनिवार एतवार की छुट्टी हो है, आते जाते रहेंगे। और के, चक्कर मारते रहेंगे। ले रहे हैं माँ, क्यों चिंता करा, हम आते जाते रहा करांगे। भाई, थारी मर्जी है, मानना तो तमने है नहीं। ठीक सै बाबू, चालूं। हाँ, ठीक सै बेटा, जाओ, तन बेरा सै इसकी आदत का, या तो आवे ने कोई जिद तो घुलेगी और जावे जिद भूंडा मुंह करेगी। बालक सुथरी ढाल जां थे, अन राजी खुशी जान क्यों दिए ने फिर? मन्ने के लड़ाई कर ली, इतना तो हक होवे है माँ बाप का कहण का, समझाण का बेटा बेटी ने। और तू तो परी तोड़ है, तू तो न्यू सोचे जितने कम हो घर में उतने ठीक है। देख के बात करे, मेरी साली जैसी औलाद पैरी नहीं लाग ना मन्ने, तो एक जाम दी ऑपरेशन करवा दूं तेरा। मेरे गेला माथा ना मारे, सुन गया? हाँ, सही बात कह दे जिद इसका गेली माथा ना मारे। उन और देख क्या हुआ, दो के करण लाग रही है, घेर में जा रही है कि ऊपर चढ़ रही है चुबारा पे। हाँ, बहुआं ने टिकण नहीं देणी, आपका पैर नहीं टिकणा, न्यू कोनी दो घड़ी आराम ते बैठी रहूं, आपका काम आपे करेंगी वे, तन्ने करना सै। फिर ऐ है लुगाई का जक नहीं पड़नी। बेबे, जे पाणी भर लिया हो तो ये गद्दे भी धुआ दे बाहर ले जाके ना। और एक आधा काम और बता दे, रह गया हो किमे? न्यू बता, काम तो करना ही पड़ेगा, मेरे तो एकली तो उठे कोनी है। तो काम करके हटी होंगी, सारा गोबर बुहारी का गेला लाग के करवाया है, कोनी करवाया, न्यू बता दे। तो मैं भी लाग रही हूँ, मैं कौन सी बेली बैठी हूँ। हाँ तो तेरा सेहत काम देंदी होगी बे, मेरा शरीर काम नहीं दे रहा, जवाब दे रहा है। ये गद्दे गुद्दे साफ करने हैं ना, तो एकली लाग कर कर ले। एक बात बताऊं के, दमड़ दमड़ काम करेगी नी, तू भी मेरे वर्गी हो जाएगी पतली। मना होना है कोनी। क्या? मेरा आदमी ना मैं इसी अच्छी लागू हूँ। और बोल। एक बात बता दे मेरे ती, तने खसिए पाड़न तै टेम मिल जा, तो ये गद्दे तो मैं भी धुआ दूंगा। मैं कद खसिए पाड़ू? मन्ने तो कही होगी, फिर तो आपे धो लूंगी मैं, कोई जरूरत कोनी तने लागण की। इसे ने कहा करे खसिए पाड़ना, या करेगी तो बराबर में मैं करूंगी, ना तो मैं भी कहीं का हाथ ना लाऊं। तने नू सोचना चाहिए, बड्डी हूँ, जेठानी हूँ नेग में, तन्ने आगा का काम करना चाहिए, सासू की ढाल मेरी तो सेवा करनी चाहिए तने बैठा के ने। एक बात तो भाभी, जे इतनी अकल हो ना इसने, तो ये बातें कोनी होंगे। के कह दे और तू अकल कोन्या? अकल तो बतेरी है, काम के टाइम पे घास लेने चली जा बस। तम मन्ने न्यू बताओ, दोनों जने मन्ने कहण लाग रे, मन्ने किमे गलत कह दिया के? पूछा ही होगा अभी मन्ने काम करवा दे। न्यू कहा करें, पूछा ताछी तो उड़े होया करे है, जड़ा काम तो बचने का टाइम चाहता हो, इतना टाइम चाहिए है, भाभी नाट जाए तो तन्ने सही मौका मिल जाएगा फिर। बेरा के बात है, इब तो घर में तीन तीन बहू हो रही हैं, हैं? तीनों ने लाग के ना यो सारा काम डिगाड़ना पड़ा है। जब ती तम दोनों ना आई थी ना, एकली करया करती सारा काम। इतने तो डांगर थे, इतना ही बड्डा घेर था, इतना ही बड्डा घर था, सारे में एकली बुहारी झाड़ी का काम करया करती। कदे किसे का लारसा नहीं करया, ना सासू का करया, ना कोई दुरानी जेठानी का करया। ठीक सै बेबे, गलती मेरी है, मन्ने कह दिया, ये बात खत्म करो। मन्ने क्या ने रामायण बनानी है, मैं जाऊं घर ने, सारा निपटा कर जब आइए, कदे दो गाल आप सुना, दो मन्ने सुनवाओ सासू की। ना ना बेबे, सारा करके आऊंगी मैं। रोई। के? मेरी बात सुन, मैं तो खड़के कट्टे देख के आया था, दो ही बच रहे हैं, इतने ठा के लिया था। किसी बात करे है, तो मैं खा गई के खड़, डांगरां ने खाई होगी। ठीक ठाक सुना मन्ने, ऊंचा कोन सुनदा, राम ते भी कह सकै या बात है। राम ते बात करने क्यों? एकली मैं पा री हूँ के घर का काम करने, हैं? चुपचाप लागी रहूं, कहूं भी ना। के मतलब है यो? जिस दिन मैं बोलण पे आगी नी, सारां की रेल बन जाएगी। अरे म्हारी तो तू बिना ही बोले रेल बनाने लग रही है। एक तो वा देख ले, दांदली सी सब दिन घरां पड़ी रहवे, और या थोड़ा बहुत करावे तो करावे, शाम इतना कर दे। क्यों? मैं तो न्यू कहती चुपचाप लागी रहोगे, हमने के बेरा कौन सा काम करना है, और कह दी हूँ तो सिर पै चढ़ जाओ। ये के ज्ञान सै कि मैं ले दे के मानेगी, कोन माने? हाँ, मार ले मेरे, या एक कसर बाकी है। इस सरी लाग रही ऊंची ऊंची बोलने, लोग तमाशा देखी सैं तीसरा दिन। एक तेरा इसा बोल सै जो थाई लग सुणै है। सै मेरा तो, देख के ले आया था, न्यूए कोनी आ रही इस घर में। जब कोन लग गया था ऊंचा बोले। ईब के ज्ञान करेगी, मानेगी? मानेगी। इतने बड़े बड़े गद्दे किस तरह उठा के मेरे ते? फिर तेरी माँ ने खबर है, जन्म होया जिद कॉम्प्लान पिला और तने, बड़ी बड्डी हो जा यार तू। फालतू बकवास ना करे, ठीक सै नी? थोड़ी कम पढ़ी लिखी हूँ तो इसका मतलब किमें कह जाओगे? बात पढ़ाई की कोनी, बात अक्कल की हो रही है। मेरी बात सुन ले, इनका मार के समर सूर पड़े पड़िया का, अर नू कहीं छोड़ दे। अरे वो कल्टीवेटर रखा मन्ने जोड़, वहाँ बुलबुला की सारी गठड़ी बंधवा के ल्याणी है आज। अच्छा, 2 घंटे, 3 घंटे इसमें लग गए। भैंसां ने नुहाणी भी, पाणी भी प्याणा, वो महारानी तो बरगे गई है बस। तो किम्मे तो करगी होगी, ना करे तो फिर के पुंदड़ पाड़ेगी तू? फिर न्यारे हो जो, जे बस की बात नहीं है तो मैं क्यों धंधा पिटूं सारा घर का? भाई, यो तो घणा करड़ा रासा बन गया, न्यारे होण आला तो। तो के करूं तो? न्यू तो बता दे, खेत में भी मैं जाऊं, घर में मैं कोनी जांदी। लग जे काम का, चल गया कोनी, तेरा बाप भी जागा। हाँ, बस मेरे के लिए धक्का हो रे, कोई भी काम हो, मैं कर लियो इस घर में। मैं ट्रैक्टर का तेल पानी चेक करूँ हूँ, और 10 मिनट में काम कंप्लीट हो जाएगा। चला के समरसी मार के फारी को गेल बैठ ले। 10 मिनट में? हाँ। करवा दे नी फिर, तू गद्दे धो दे, मैं भैंसां ने नार दूंगी। तो तेरा काम कर ले जा। ए बेबे, ना तो खड़्या ता मुड़्या जांदा, ना गोड्यां ता चाल्या जांदा। ए, रीना, तू आगी बेटी, ला, थोड़ी असर का दे, नींद तो मैं काढ ल्याई थी। क्या तै रीना, ओड़े ठाली बैठक आई है, उल्टी बात करे जा। वो भीतर बिठा राखी, वा देवी बना के धोक मारेगी की अक आरती तारेगी? ए बेटी, कित बैठी है, वा तो जा ली, बैग ठा के राज गेले। गेले की जा ली? इब 2 महीने पहले तो घरां जा रही थी, ये फिर भेज दी। ए, वा पीर कोनी गई, राज जड़ै लाग रहा है, ओड़ै ले गया उसने गेले, बोले मेरे टिकड़े पो द्या करेगी। अच्छा, जब मैं ब्याह ली आई इस घर में, जब तेरा बेटा ड्यूटी बाहर करया करता, और मैंने नू कही मैं गेले जाऊंगी, क्या बोली तू? अक ना, घर का कौन करेगा, म्हारी सेवा कौन करेगा, मैं तो गेले ना घाली तने। ये तो फिर नई नई कोनी जाया करे है बेटी। अच्छा, रिया घाल दिए रे, काम तो टलती चली गई है। अच्छा, वा गई के? और बन्नो भेज दी छोरे गेल्या। तो मैं भी कोनी करूँ सारा काम, मन्ने खेत में जाणा है, ची घर का कर लियो, ची खेत का कर लियो। हाय। मन्ने भी ठेका ना ठा रख्या, ठीक सै? तम इतनी बोलो, मन्ने ठेका ठा रख्या है। आए मन्ने ये पढ़ाए पढ़ो, सेठ बड़े करे, नौकरी ला दिए, मन्ने सारे काम करे, काले बळद ज्यूं कमाई बेटी। ये डायलॉग तन्ने उसते कोनी बोले, वा गई। हैं? हाँ, तो सुख तै रहेगी, हैं? आराम तै एसी वाला कमरा में रहेगी। शहर में रहेगी, धणी बीरा का काम करना उसने। ए, सोचूं थी, फिर महाराज दुख पावेगा उड़े। हाँ, तो वही तो कहूँ, एक बेटे के बारे में सोचा तने, म्हारी तो ना सोची तने। हम दुख पाण लाग रहे, वा कोन देखी तने? आपां के तलाकन लगा इसकी, जो अपने बारे में सोचेगी, जो छाती के ला रखी थी, वा गेले भेज दी। ए, न्यू कुकर बोल रही ना, मन्ने तो तम तीनों की तीनों बेटी ते बध के मान राखी हो। अर तम कोनी सोचदी मेरे बारे में, मैं तो थारे सारयां के बारे में सोचूं बेटी। रहण दे बुड्ढी, तेरी ये जगह कोनी, जाणूं तेरी सारी बातां ने। उसने तो शक्कर बेबे के देवे, मन्ने लाल मिर्च देवे, काला बळद ज्यूं मैं कमाऊं सारा घर का काम है। ए दिनासर तेरी भी शक्कर ब्याही थी। अच्छा? म्हारे दिन कड़े गए इब? म्हारा तो तेल काढ रखा तने। आए। 10-10 खोल्या बांध रखी वे। खाएड़ा भी भूल गई है, कोई कह तो द्यो, तमने खाया कोनी, हैं? क्यों झूठ बोलण लाग रही है? किस दिन शक्कर भे के दे दी तमने? एक काम कर वर्मा, एक तो डांगरां ने बिकवा दे सारे ने, खेत दे दे ठेका पे, ना तो खेतां का करा, ना करा डांगरां का। हे भाई रोइयो। के? इतनी बड़ी बड़ी बात करे है, हैं? तड़का तो तम न्यू कहोगी खेत बेच द्यो, ना बेरी ना। हाँ तो कर फेर, म्हारे पे के शान दिखाओ इस बात का, मैं तो हाथ लाऊं कोन्या। ठीक है तो सीधी बात है, भतेरी पागल बना दी तमने। इब जो होगा नी मेरे ते, वो ही काम करूंगी। हाँ तो मत करिए, मत करिए, कौन कहवे है? आप करेगी बहू के नाम का भी और अपने नाम का भी, लागी रही। हाँ, जणो पागल मैं ही हूँ इस घर में, लागी रहो। आए, वा तो झड़का की पल्ला, ले बेटी, तू काढ दे उड़े सिलक। मैं भी क्यों काढूं? नौकरानी हूँ इस घर की, काढ ले। आए, सो तो बहू, फिर बहू आले फर्ज कोनी कर रही। बता, तीन तीन बहू घर में, गोड्या में रोग, कड़ में रोग, बणदा नी, ये करदी नी, पेट रोटी मांगे। साला गाम गली आग लाग रही सै। देश जान के पीपे ली हांडे, कोई स्कूटी, कोई किमे। आज एक भी कोन मिल्या, चढ़ के घरी बिक जावां रे। टेम पर कोई कोन पावे। घर भी कितनी दूर हो गया। गाड़ या ही सै के, बेरा नहीं यार, कौन सी तो जाएगी। बाबू, तू न्यू किस तरह होया सै ट्रैक्टर की तरियां? अरे, थोड़ा खेत में बैठ गए थे, वो तेरे चाचा हथकड़ काढ राखी थी। अरे, एक मिनट। टप जा, टप जा, किम्मे दिक्कत कोनी। तू स्कूटी को लिया आज? स्कूटी घरां खड़ी है, चार्जिंग कोनी। पीणी जरूरी है के, जे नहीं उठदी तो? उठण नै के हो रहा है? और लिया और पी जा मैं पे। बाबू, थोड़ी बहुत और पी लोगे ना, तो गालां में ना कुत्ते मुंह के ऊपर मुत मुत जांगे। क्यों? तम ही मर गए, तम ही खेत में तै ल्याओ और मन्नै बिठा के, न्यू जामे थे मैं तमनै। न्यू जामण की बात कोनी बाबू, ये भी तो बताओ, बूढ़े हो रहे हो तम, न्यू इतनी इतनी दारू पीणी अच्छी थोड़ी है, मर जाओगे कदे। देश मरे सै, बढ़ के हो की गई, गाम खाली हो गया। बाबू, बात गाम खाली होण की कोनी, बात टेम की है। इब थारी उम्र पीण खाण की थोड़ी रह रही है। अपणा अच्छा ढंग तै खाओ पियो और राम के नाम ल्यो। अरे तू बता, तू मेरे जाम्या था कि मैं तेरे जाम्या था? ये शिक्षा देणिया कौन था? न्यू बता, जवानी में पीऊं नै तो न्यू कर साल तै बाळक कोन पाळे जा। जी तो तेरी माँ न्यू बोली ना, बाळकां नै गाभरू हो जाण दे, एक बार फर्ज तार दे। अरे ये ब्याह दिए, थ्या दिए, ये भी कोन पीण द्यो, और मेरे मरे पाछे उड़ै छड़ा में धर के आओगे के? को दिन तो जी लेण दो ढंग तै मेरे हिसाब तै मन्नै। आराम तै रे, धक्के ही ना मारे। बाबू, कड़िया धक्के मारदा नै, तमनै न्यूए महसूस हो है। दिखा के लेण लाग यार तू। बैठ जा आराम तै रे। अरे बेटा, इसका यो काम रह गया के रोज का? हैं? अबे शर्म है, कर ले शर्म है। अरे ओ रांड, शर्म तो तन्नै आणी चाहिए। मैं तो खेतां में धक्के खा के आ। देख, घरी बैठी के मौज मारै है, भेलवे भर भर के दूध पीवै या। चा की घूंट सै, कितना काम करूं हूँ, या भी कोनी पीण द्यो के, हैं? दूध में पत्ती गेरी पाओगी, मैं जाणू सूं तन्नै। तू मण पक्की जो क्या या, हैं? टेर ली रे। बाबू, एक बात बता दो तम ही, माँ नै सुणाण लाग रे, माँ तो काम धंधा भी करे है, घर नै रहवै है आराम तै, थारे की तरियां नू तो कोनी किसे की गाल सुणदी हांडदी हो नै। मैं कौन, मन्नै गाल काढणिया कौन सै, हैं? बता। बाबू, नू बरणा का किसे का पी के किलकी मारोगे तो गाले पै अगला। मैं किसका किलकी मार दी? मैं मेरा राह राह आऊं था। राह राह, लोगां का सिर में दर्द है, रोज उलाहणे आवे, कई बार आ लिए उलाहणे, तू मारे है किलकी, घाट कोन, तू घर आए कोनी, चुप कर रहंदा। अरे तो वे साले कुत्ते बांधी रखे बारणा के, पट्टे घाल घाल के, उनके कुत्ते घुसे क्यों मेरे कानी? कुत्ते ना कुत्ता देख के वो शय करे। हाँ, फालतू नहीं बोल जाएगी, यो मैं काट दूंगा। मेरी बात सुन ले, जवानी में बहुत मार खाई, ईब नी डोका दिखा देगा, बरोबर कह रहे, खाल तार लेंगे तेरी। तार लेंगे, नहीं, मेरे लिए खाल लड़की सै, तार लेंगे। शर्म करता। इब रांड नै बात आण लागी, टाबर गाभरू हो गए। जवानी में काम करे करता जी तो बड़ा सराय कर दी। तेरे वर्गा तो माणस कोनी होण का, मेरे तो करम खुल गए, भागां में लिख्या था, हैं? फिर काम करया करता जद, ये लक्षण माड़े कोनी करया करता। ई सवेरा देखे ना सांझ देखे, मण पक्की झोंक के आ जा, बहू बेटियां का घर हो रहा यो। बाबू, आ माड़ी मोटी शर्म तने, के गदर फंड मचा रख्या है यो? घर सै, चिड़िया घर कोन्या। ए बेटी, मेरे ते फालतू बात करण की जरूरत नहीं सै। चिड़िया घर फलाण, बहुत इज्जतदार माणस हूँ मैं। बाबू, बेरा है जिसी इज्जत है, देख राखी है, कदे किसके घर का आगे तै ठा के ले आओ, कदे किसका आगे तै। अरे अम्मा, हमने के, सारे गाम ने बेरा तेरी इज्जत का तो, कितना बड्डा इज्जतदार सै तू, कितने एक बड्डे तने झंडे बांध रखे हैं इज्जत के। रांड, ये सारे काम तेरे सैं, बुआ का मुंह में जबान भी कोन थी, तै सिखाई सै मैं। हाँ? ओए! माँ! के है? अरे वो आपे गुड़की। बाबू, एक बात बताऊं के तेरे तै, हाथापाई करने की जरूरत नहीं है, ठीक सै? रे प्रदीप, हाँ? सत्यानाशी, मेरी आंख्यां का तो दूर हो जा। तू कोनी बोला, तेरी दारू बोले या। तेरे लागे कोनी, जद बोले तू इतनी ऊंची, ईब तक कुर्सी कुर्सी गुड़ाई सै। मेरे त्यागी ना, कोई न कोई तने दुनिया से गुड़ा दूंगा मैं। तू खोदेगा, हैं? उस तै पहली मैं खोदूंगी तने। ए, डट जा, मारी बिल्ली मन्ना में। एक थप्पड़ की कौन तू? मैं लुको, रहण दे, तेरी सारी उतर जाएगी। किमे करे तो तामी ना करनी हो, ये रेंड बोल जाके। तू चल। तारी जो ये चल, चल, रुक जा। बाबू। कौन गुरु है तू? के करेगा? या फिर बोलेगी रांड। तू अपणा आपा में पहला। आपा में। पड़ जा आराम तै। सामने सी आपा में। लुगाइयां ही बोलण की हिम्मत कोनी थी इस घर में, तम ही सिर पे चढ़ा ली। तो फिर लुगाई के गाल बकै है, सही है तो कहूँ, तू दारू पी के किलकी मारण लग रहा। यो जलूस तैं कढ़वाया, तेरी कहीं की भी जगह कोनी। नी आराम तै बैठक में सुआ के रोटी लिया और घर क्यां नै बताणी ज्ञान थी। तो चाल इब सुआ दूंगा बैठक में, इब के भाजगी वा। इब के बाकी रह गया, जलूस कढ़वा के इब सुआ देगा। टिकड़े का ले बे। बुलवाऊं, सुणा के, रोटी घाल दे बाबू कै। खोल दूं कवाड़े? चौधरी। खोल दे। करड़ा काम है क्या भाई? ये अच्छी बात तो है कोनी, रोज की रोज घर में तमाशा बना राखे है। तो फिर मैं के प्या के लिया था? भीतरे रह मा। तो समझा तो सका बापू ने बैठ के। रोटी कोन देणी दुश्मन ने? और सांगल खोली ना, मारता उसने। तो डट जा ना माँ, क्यों तमाशा बनाने ला रही बिना बात का? देख ले रे, इब भी मौका है, डट जा। मेरा भतीजा धोरै करूँ फोन, बुलाऊंगी, तेरा देवेगा लक में डंडा। तू छोरे के काबू में कोनी आंदा, सदा उन्हें के काबू में। पहली तो मेरा भाई छेद छेद के जांदा तने। अरे वो आ गया, नी तू तो बहादुर मना बसण कड़े देता, सत्यानाशी। मेरा भाई के दम पे बसी थी मैं तो। डट जा, या कुंडी खोल। जा, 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 बाहर निकल के जा। जा, मार लो आपसरी में लठ मारो बंगड़। हाँ, तम तो मारण जोगे होए कोनी, हैं? तन्ने शर्म कोनी, ओड़ो ढाल मेरा साला ने, ना तो पीण जोगा रहो, ना चालण जोगा। दारू का जूत गरुआ है, हाँ। ओ पी रहा था माँ, मर जाए किते लाग जाए देगा थपेड़ा। हाँ, मर जा रे, फिर के दुनिया खाली होवे है? औलाद सै उसकी, बाबू पै ठांदी, अच्छी लगेगी? औलाद चालगी, ठीक सै, हैं? के सुहाग सै, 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 सत्यानाशी, मैं तन्ने को तड़का मरदा आज मर जा। करिए पिटण के काम है? हाँ। हाँ। पिटण के। बैठ जा आराम तै। और आराम तै बैठ रहे, जब तू नहीं टिक रही बे। ओ, वो टिकण आला है। टिके रहे फिर इब तो। लाई रो के मार मार के सुनाने। मैं न्यू कहूँ। तेरे नु मेरा धोरै खड़े तेरा बचा लेंगे। जा हमने ना तो सांस नहीं पाड़े। आहो। आ के सांस कोनी पाड़े। मारे तो पलाई री कूदण मैं कई गोबर काढ़ आऊं, चाहे ना आइयो, इतना तो दम सै। बैठ के तू पी ले, दम सै। इतना दम होए तो तेरे भाई के भतीजे की जरूरत ना पड़े तने। वो टाइम और था, जब ते नागा बेशरम था। तो या पाणी पीऊगी, कोन पीवा, सांस बोलण ना रही। बीपी कम हो जाएगा माँ, लाग रही बोलण ने। तो रोटी घाल दे बाबू खातर, जा। हाँ, क्या ना रोटी? कोई जरूरत कोनी। भूखा मारेगी और उन्हें। मरण दे, कटण दे, रहण दे। चल, साथे पी के ना, रोटी खा के। जड़ा दारू पी के आड़े रोटी खाया होगा, ठेका वाले रोटी कोन देंदे के? ठेके वाली रोटी रखे हैं। हाँ। चढ़ा के रखे, वेला ही बकवाद करने। दुश्मन है। इब ना बोली फिर माँ। बोलूं क्या तो कोनी, या मेरी सौकण दारू है। फिर, दो जा, जा। हाँ, या मेरी सौकण दारू रोज पी के आवे, रोज लड़ाई करावे दारू। माणस कोनी, नी मेरा साला की छानी काट दूं मैं। मेरा बस की कोनी रही। चुपे रहण में फायदा मेरा। फूफा, तेरी ये अच्छी बात कोनी है, शर्म आवे है किमे? हमें तेरे हाथ ठांदे भूंडे लागांगे, तन्ने रोज की रोज पी के मूत र मेरी बुआ पै हाथ ठा दे सै। मेरे पै हाथ ठाण की भी सोचे सै तू? तेरे घर की चौधर कर ले, तैं बुआ की बहका में आके मन्ने कहण लाग गया, तन्ने न्यू ही कोन बेरा म्हारे घर की कहाणी के सै। बुआ ने के बहका दिया? दिखता कोनी। और तो मेरे पै हाथ ठाण की न्यू क्यूकर बात करे सै यो? और आना भी। कायल का जामोड़ा और फूफा न्यू कह सै, मैं तेरे पै हाथ ठांदा भूंडा लागूंगा। क्यों? सूना सूं मैं। मैं सूनी हूँ। या अच्छा, मेरी बुआ सूनी सै, हैं? तेरी बुआ ना करड़ी रखो, ले जाओ। क्यों ले जाओ? अच्छा, यो म्हारा घर कोई नहीं बे? तो थारा घर सै तो इसने कोई काढ़े सै उरे ते? दाऊ ढंग ते रहो आपका। सारे दिन तो या जूत बजावे, इसने तो को समझावे ना, दाऊ बसा ले बुआ, और फूफा का गल में घले सै। तो फिर रोज मूत पी के ना लड़ाई क्यों करे सै? अरे कुण बोल की राजी सै? मैं तो बोल की भी राजी कोनी, धक्का तै गुड़ा सै। और मूत पीण ने मेरी बात सुन, मेरे पीछे ही पीऊं सूं। बुढ़ापा में भी नहीं पीऊंगा तो कद पीऊंगा? मेरी सुन ले। देख ले, मान ले न्यू कोनी अपना घर बसा ल्यूं, तो जे ये काम करेगा तो बाळकां पे के असर पड़ेगा? ना म्हारला तू बसा की गा सै, इन बाळकां ने गाबरू तैं करे सै, शिक्षा तैं दी सै। बाबू, चुप हो जाओ नी। बात अगर कोन जाण दे किसे ने। बेगन सही हो तो। रो छोरा, इबू ना समझा दे, बीच में नहीं बोलेगी। सारी लुगाइयां जबान लगा दी तामी। तो बाबू, चुप हो ले। या जबान खुलवाण आले तामी हो, अपनी कमी में क्यों आण लाग रहे हो? क्यों? बुढ़ापा में नींद कोनी आवे, मैं दो घूंट ले ल्यूं सूं, तो थमने भूंडा लागूं सूं? अच्छा, या के नींद की गोली सै? अब घूंट ले ली, नींद आएगी। कोई ना बेटा, मेरे लिए उम्र में आओगा ना, जिद ये तेरे दांत भी पड़ जाएंगे, जिद बताऊंगा तने। न्यू सै फूफा, म्हारले दांत तो चाहे आज पड़ जियो और चाहे 10 साल पाछे पड़ जियो, मेरी बुआ का जे हाथ ला दिया है नी, तो ये हाथां नै काट ल्यूंगा। अच्छा, ये हाँ, हाँ। इब कर ले, मन्ने न्यू ही कोन बेरा था, ये कत्ल भी करते हैं इसके। अरे दिन छिपे पाछे तामी बणी में घूमण कोन लिकड़ो, डरद्या का तो जी लिकड़ा, माणस मारेंगे ये। तू रहण दे, तेरा तो लिहाज बांधण जाणे सै, सुण गया? चाहे तो राजी खुशी मानना है, कोनी मानदा। यो ही भी पी रहा है के? हाँ, पी उतरती है कोनी। हैं? तम एक बात बता दो, हमें फूफा ती कहण लाग रहे हो और फूफा भाई तेरे ती सुणाण लाग रहा है, तो जुलूस किसका घर का लिकड़ना रहा? अपना घर का। बाबू, तू म्हारा तो सारे में बड्डा है, तने थोड़ा तो सोच समझ के बोलना चाहिए। बहसबाजी करना रहा, कमी तेरी है सारी। बे मैं एक बात हूँ, छोटी छोटी बातां बने आपका घर ना फोन करना तेरा अच्छा कोनी। अरे छोटी बात है। अरे कितना, अच्छा। जुलूस काढ़ा था, आड़े मर गई होंदी। हाँ, देख ले। बांगड़ी टूट गई होंदी, कुर्सी पे तो बगा दी। हमने तो लाशें पड़ी पावै हैं। भाई, इतनी लाश ऊपर कोन पड़ी, हम भी बैठे हैं उरे यार, जिद्दे छुटवा दिया था। तेरी भाभी और थी, आड़े एकली थोड़ी थी। दिन तामें ना हो, यो भाई पी के आ जाके टिकोस देगा। ये जामे कोन बस ये पड़ी है। मारी है। ये यो इतना बोलण लग रहा। घेटी तो बची पड़ी सै। देख ले भाई। पाछा तो पाछा है, पाछा के है? हे राजू, आड़े बैठण दे दाग दुआर ने। न्यू कोन जावां बुआ, फिर तो इसका मैं खून ए करके जाऊंगा। ओ भाई, ना तो किसी का खून करने की जरूरत है, हम अपना आप समाधान कर लेंगे, तन्ने आगे शिकायत का मौका नहीं मिलेगा। या बात तेरा भाई का हुआ है। ठीक सै भाई प्रदीप, तू जे जिम्मेवारी ले है नी, तो म्हारी क्या है दुख है भाई, हमें रोज काम छोड़ छाड़ आड़े चक्कर काटां। तमने तो ब्याहना चाहिए, पाया पुंजा डर बा जाओ सो। और देख, टेम देख। इतना हमने टेम ए कोनी। जिम्मेवारी बेटा ले सै, चाल की ना बात सै। तो लिछण माड़े और के करें? लिछण माड़े इस औलाद के भी सै। यो मन्ने सुणा जा, इसके भी, बेटी इतनी, इसके भी उल्टे लग रहे हैं। मेरे बाप ना कहने की कोई जरूरत कोनी, मैं बैठा। तो बाबू देख, आपां गलत काम ने कदे भी सह कोन देवां, ठीक सै? चाहे मैं खुद करदा हूँ और चाहे मेरा बाप करदा हो। ये तू गलत सै सरासरी। इब तड़के ये बहू भी जोड़ा ठा ठा। मन्ने न्यू लागे है, इसमें भूतनी बड़ रही होगी। अरे किमे भूतनी कोनी बड़ रही, दिन रात उतरदी ए कोनी, नशा में रहवे अगला। ठीक है भाई सतीश, कोई दिक्कत कोनी है। दो तीन बड़ रही काटेगा। चाचू। हाँ, तेरे तो चिमटे मरवाने पड़ेंगे, ताते चिमटे। चलिया जा, नहीं चिमटे इसे लागेंगे, घर ताई जागा ना, इतना पाछा ओढ़ पाऊगा। क्यों चलिया जा? आहो। बाबू, चल आपां खेत कानी चलांगे। ना, खेत कानी, अच्छा, यो गेल ते के इसने ना पीसे ना दिया कर। दारू पीण खातर तो इसने फुतरिया ही नहीं देवे। अरे, मैं कड़े तो लोट दूं थी। या पीसे वाली कद पाछे होगी? या मेरे ब्याह आई थी कि मैं इसका ब्याह जा रहा हूँ। के करण लाग रही है यो? दिखदा कोनी, मेरा बैग पैक करया है। तो बैग पैक तो जद करया करां, जद किते जाणा हो। हाँ तो चलूंगी ना तेरी गेल्या, बुलाया क्या खातर और तू मन्ने? बतेरी होली है, बर्दाश्त कोनी होती। वो जाली ना एक तो, हैं? वो भी तेरा अपना आदमी गेल्या। मैं नहीं रह सकती, बतेरे दिन धंधा पीट लिया। ये पूरी जिंदगी मेरे कर्मा में यो धंधा ही लिख रखा है के? मन्ने भी जिंदगी जीनी है, शहरी वातावरण देखना है, घूमना है, फिरना है, बढ़िया लत्ते पहनने हैं, मॉलां में शॉपिंग करनी है। तो इब सारे एक जिसे हो गए के? एक तो गई, इब उसका गलत गलत हामी भी हो लियो, आड़े कौन रहोगा? इब इस बात का भी ठेका मन्ने ना ले रख्या। मेरे भी कुछ सपने हैं, कुछ अरमान हैं, वे कद पूरे करूंगी? तेरे दोनों भाई ब्याह गए, संभालेंगे ही वे। देख यार रीना, या बात मेरे समझ तै तो बाहर सै, अर बाकी तन्ने सोचे या ली, तो ये तेरी मर्जी है। समझ तै बाहर क्या है कि मैं गलत करूं के? अपने आदमी गेल्या तो जान की कमती होंगी, और जे तन्ने गलत लागे ना, तो न्यू कर, मन्ने मेरे घरां छोड़ आ, उड़े रह लूंगी मैं। जब आया करेगा ना आड़े एक दो दिन खातर, जब आ जाया करूंगी। मैं कोना रहूं आड़े इस तबेले में। इब मेरे तो यो ए काम रहेगा के पहला मैं तन्ने छोड़ के आऊं और फिर मैं ड्यूटी पे तै उल्टा आऊंगा जब तन्ने लेके आऊं। तन्ने उड़े किमे सेटिंग शूटिंग तो ना कर रखी है कोई? बाहर की रोटी खा खा के थक्या कोनी तू? तन्ने एक बात कहनी है आड़े, मेरा बाहर का खाणा हजम कोनी होंदा, मैं बीमार हो गया, अपनी ने गेले लेके जाऊं। इतनी सी बात है, कंध्या नी जोर पड़ा तेरे। अरे तो शक क्यों करे है? ठीक सै, मैं बात कर लूंगा, तन्ने कह दी, मेरे आगी समझ में। पर आज तो पहला करे शक, तू तो ले जाण खातर आनाकानी मारे है। तन्ने बुलाया, मैं आ गया, तेरी बात सुन ली, अरे हामी भरूं हूँ। 24 घंटे तेरा बाबू दारू पी के धुत होया रहे है, तेरी माँ का बांगड़ मारे, तेरी माँ उल्टी सीधी बोले, वो अपने कदे भाई भतीजे धोरे फोन करा के बे किसे ने बुलावे। अरे रैली कढ़ी रहे है, पहले तो काम में थोड़ी बहुत आराम करने दी लोटां, जब वो तेरा बाबू मूत पी के ना आ जाए, फिर कुत्ते बिल्ली आली न्यू रहे दोनों जने। बाबू ने तो शुरू तै ही उल्टे वाला के तो फिर छोटे छोटे थे जब देखण लग गए थे हम तो। कौन माणस सुख का सांस ले लेगा आड़े, नू बता दे। और मैं क्यों गालूं अपनी पूरी जिंदगी नू आड़े इसे गंद खाने में? ठीक सै तो, ये मेरे पे क्यों ताती हो रही है? हाँ तो चलता है, कह दे गदड़ देसी ने, अक या तो मेरी गेल्या जागी। इब्बे? डट जा यार। हाँ इब्बे, सांझ का डिनर कराएं किसे बढ़िया है होटल में, और फिर कौन सा नू मोटरसाइकिल पे जाना है, गाड़ी लेके आ रहा है, गाड़ी में बैठांगे अपना लॉन्ग ड्राइव पर जांदे जांदे हो जाएगा सफर पूरा। चल आजा। तो डिनर तो मैं ऊँ भी करा देंदा यार तन्ने। तू खड़ा हो ले, चाल ले, नू कह दे मन्ने तड़के ड्यूटी पर बखत तै जाणा, जा तो इब्बे लिकड़ना पड़ेगा। तू आजा। अरे मन्ने भी तो पैक करने हैं कपड़े, जूते पहरने हैं। तावला आ जा। अभी आगे बैठी है बुढ़ी। माँ। हाँ। धोगे बर्तन? अरे बा, धो ली। आए। तमने कड़े झोला ठाया? गेल्यां जाऊं मैं भी इनके। मेरा काम कोनी चलता वो, ओड़ा मैं हो लिया जमा दुखी। अरे बेटा, आप आपका सुख देखो, माँ कानी कोई कोनी देखदा, माँ दुखी रे। क्यां की दुखी? वो एक गई है, वो ही वो बेटा दिखे तने। इब यो भी बीमार हो रहा थोड़ा, बाहर का खाणा खा खा के, जा तो गेल्यां जाओ कल मैं। ए नू माछरां का होए जाया करे है, बता लुगाइयां बिना कौन बीमार होया है? माँ, सूखे टिक्कड़ खा खा जमा रह लिया मैं तो। अरे इब तेरे तो रही वा एक और बहू और तेरा छोरा। हाँ, इबे वो भी तो सै। फिर वो ले गया, तू ले गया, वो क्यों रहेगा? वो भी बिक जाएगा। वो किधर ले जाएगा? वो तो आड़े खेती बाड़ी करे है, तो नौकरी करा, वो भी नौकरी करा है। इतना ब्याना हो ना, पीर छोड़्या होगा बेटी, जड़े बुढ़िया ने दुख देने। माँ, तेरी हो रही है या सोच, इब खामखा की बात में किमे बता देना सा है, मैं ओड़ा मर जा कुड़ कुड़ की। मर क्यों जा बेटा, देश नौकरी करे है। अरे रांडा होंदा जद भी तो रवे यार। एक काम कर, उसने बुला ले, मैं भी रह जाऊंगी आड़े। ठीक सै? अच्छा, सरीका। हाँ, पीस ना राखी मैं, ठीक है? अरे तो मैं लाग रहा हूँ बात करना है। माँ, ठीक सही, देख, घणी बात की रामायण बनाने का कोई फायदा कोनी। मेरा काम कोनी चलता तो कोनी चलता, अर म्हां भी जावां। हाँ, बस। माँ की बात रामायण होगी बेटा। देख माँ, इब ये ड्रामे करके मत दिखावा मन्ने, अर ना मन्ने इस तरह की बातां में कोई इंटरेस्ट है। मन्ने जो सोच ली है ना, वो फाइनल है। तम तीनों ब्याहे थे ना, गाम में रुक्का पाट्या था, तीन बहू मीरा का, तीन बहू, ये दो बिगी, मेरे तो एक ए रहगी, वा भी घस्योड़ी सी। तो एक काम कर माँ, जिसी भी सै ना, उस गेल्यां ए काम चला ले। और बहू ते भी तीन कुहाऊंगी तेरे, दो उड़े जाके बैठ जाएंगी शहर में, तो कौन सी नू हो जाएगा? अब तू बिना बहू की हो जाएगा। न्यू तो चाहे 20 हो, सुख तो कोनी होया एक का भी। तो मरे कोनी, जीवां सां, आंदे रवांगे उरे। हाँ। फिर तेरे कर्मां में कोनी वो सुख तो। चल, ले बाजा। या साची कहेगी। अच्छा, जेब में सै चाबी, चाल, चाल लाएंगे। सारे आगे पाछे कर दिए। गिण लिए? हाँ। मन्ने कहूँ थोड़ा रुपया की मन्ने भी जरूरत थी। करवा का चौथ का बरत आण लाग रहे, किमे सामान ले आंदी। किमे फायदा कोनी इन बरत बरतां में। क्यां तै फायदा कोनी? तो बरती रह जाए तो फिर मन्ने के 5-4 साल मिल जाएंगे फालतू जीण ने। किसी बावली बात करे है, या दुनिया पागल है के जो बरत राखण लाग रही? यो परसों अनिल फांसी खा गया, इसकी बहू तो बरती कोनी रहंदी होगी। अच्छा, उसमें उस बेचारी का के दोष है? धक्का तो जेवड़े घाल लगे नी गल में, तो न्यूए मरेगे। मैं न्यू पूछणा चाहूँ हूँ, ओड़े यो पतिव्रता धर्म कोनी अड़्या के? वा तो अपणे फर्ज निभावे थी, हैं? तू उसने क्यों कहण लाग रहा है? रुपये मांगे होगे, क्यों मरण ना हो रहा है? इसका बदला तू मरेगा? अरे मैं इसकी पूंजी है, जे इसमें तो 2000 रुपये कम हो गए तो वही ब्याज ने ठा के लेने पड़ेंगे। अच्छा, भैंस अच्छी कि माँ अच्छी? ले, सारे ले जा। सारां की जरूरत कोनी मन्ने, ठीक सै नी? मन्ने भी घर दिखे है, घर लाग रहे है। थोड़ा घणा घर में भी जाके देख लिया कर, भी लुगाई ने किस चीज की जरूरत है। कितने हैं? 2200। 1000 और दे दे। अरे तेरी सुसरी, इतना तो कपड़ा भी कोनी लगदा तेरे पे, इसा के 200 रुपये मीटर ले आओगी? छी कपड़ा लागो, छी ना लागो, सूट के रुपये तो लागेंगे। 2500 का सूट ले आऊंगी, और हो सके तो साड़ी ले आऊंगी। अरे फिर चाहे साड़ी ले आओ, चाहे सूट ले आओ, तो मेरे हिसाब से कम रुपये लागने चाहिए, 1 मीटर कम लगेगा तो। ओ, कौन देगा 1 मीटर कम? जा, तू मेरा पैंडा छोड़ दे। 3200 रुपये ले लिए हैं, जे तेरे का हिसाब किताब की बात आओ ना, तो गद्दनी हाँ भर लिए। इतना तावला पैंडा ना छोड़ूं मैं, बड़ा राजी राजी बात करे। पीसे मिल गए ना, तेरा काम बन गया ना, तो बावली टेंशन न लेवे, जा काचे काट। ठीक है तो। इसने तो कह दिया ठीक सै तो, ये भी 3300 रुपये कित तै ल्याऊंगा, याद आ गया तो। साला छोड़ भी कौन करे इतने रुपये तो, बाबू तो मिलूं तो। ओहो, या सांस की बीमारी सारा घर गलगा के छोड़ेगी के? बेशरम, शर्म ना आवे तने, हैं? ए चंपा। इब तो या म्हारे लागेगी, फिर आगे औलाद का लागेगी, जीण देगी कोनी। ए बेटी, जी लिकड़ गया हुंदा है। कित्ते जी को निकले तेरा? तेरा जी लिकड़ जा नी तो छाती फूका मिट जाए। हैं? वे तो दो जनी घर छोड़ के चली गई, तू क्यों नहीं जावे? हाय बेटी, न्यू तो ना बोला ये, बुढ़ा तो हमने भी होना बेटी। बुढ़ा होना है नी, 70 भांत की बीमारी कोन ले बैठे, ठीक सै नी? तेरा ही तेरी औलाद ने तंग कोन कर दे। ए बेटी, रोग किसे का लाग्या कोन लागदा, कुदरत की देन लाग गया। हाँ, लाग गया। और म्हारा भी ला दे, मार दे हमने जिंदा जी। पकड़िए बेटी। मैंने ना हाथ लगाना। हाय बेटी, बालणे ताई बोलदी सुणे सै, ये अच्छी बात कोनी। अच्छी बात नहीं है नी, तो आप घर जोर बजो, हमने तंग ना करया करो, सामले आपकी ने। सांभ ले, मैं समझ्या कोनी। के समझेगा? वे तो दो तो चली गई, हैं? मैं भी पल्ला झाड़ूं, मन्ने के जरूरत है थारे ती टिक्कड़ थाप थाप के देऊं? ए बेटी, और कौन देवेगा? मेरे पे कोनी पाकदी रोटी, नी मैं तो सारे टाबर ने पो के खुआ दिया करदी। बीमारी का धन, यो थूक का धन मन्ने कोनी चाहिए, ठीक सै नी? हांसे तो तीन होवेगे, कौन बड़ाई गावेगा मेरी? हैं? आखिरी दिन तो न्यू कहोगी, करदी होगी सेवा, हैं? नहीं। हो थारा गुण स्यान है। तो बेटी, बुढ़ापा में बीमार तो कोई हो जा, और ये सारी कमी तेरी सै। यो तेरी बोलां का कारण हो रहा सै, अर बुआ लाद पागी। हाँ, लाद पागी, मैं बोलूं तो लाद पागी। दोनों जणी गई जद कोन बोले तम, हैं? मन्ने ठेका ओट रखे हो। ए बेटी, तेरे ला खेती करे सै तो उरे रहना पड़ेगा, नौकरी लाग रहा, और तो तू भी बिक जा, अर मैं किम्मे कोन कूं। खेती करवा भी तमने करवाई, जो पढ़ा लिखा के उसने भी नौकरी ला दियो, और क्यों खेती करे रे वो? पढ़्या है कोनी, स्कूल का बारणा कोन चढ़्या, उल्टा बाहर जांदा, मैं तो भेजे करदा। बस रहण दे, ये जिसा है नी, ठीक है, मैं भी न्यारी हो सकूं, खेती करे तो के बात होगी ये? ए बेटी, गलती तो तेरी भी है, माणस है, तैं भी। अरे एक बात और सुन लियो, इस घर में नहीं रह जाओगे, आपका बोरी बिस्तर ठाओ और लिकड़ो, ठीक है? मन्ने नहीं पाने चाहिए। म्हारा तो ठिकाणा ही यो सै, बाप दादा का अपना ओड़ा सै। मन्ने हक चाहिए मेरा, उनने दोयां ने ओड़ा मिल गया, मन्ने यो चाहिए। मेरा बाबू मरो खपो कटई कटो। उड़े के हम ही बना के दिया सै। ए। इसी न्यारी हो सै ना, तो इस बहू ने कह दे, देखी जागी कि मैं अपने में तो बनेगी, वा बन जाएगी, आपका बनाओ, रह लेंगे। ए बेटी, मरिया पाछे थारा ए है, कोई गेल ले गया है के? जीवांगे इतना तो बेटी आड़े रवांगे, दुखी होवां, सुखी होवां। के बोली? धक्के तै रहवेगी तू रे? कौन बड़न देगा तन्ने भीतर? हैं? धक्का बड़न में कौन रोकेगा? म्हारा घर, धक्का के सै इसमें? ए बेटी। किमे कोनी थारा तो, जो है नी इस घर में म्हारा है। आ खड़ी हो तू, न्यू कोन जांदी बिना धक्के मारे। चल, चल। ए बहू, के करे सै? राम राम जी सारयां ने। तो भाई, यो अपना चैनल है चंपा मूवी। तो इस चैनल ने जी लगा के ने सब्सक्राइब कर दो भाई, शेयर कर दो वीडियो ने, और अच्छा अच्छा अपना प्यार दो। और भाई, जो या वीडियो अपनी है, इस कहानी में आपने देखने ने मिल्या कि किस तरह एक सासू के तीन बहू हैं, और तीनों बहू ऐसते ऐसते करके ने आखिरी में एक भी कोन बचदी। जो आँख्यां के स्यामी रह है, वा इस तरह ने जवाब दे है कि तू आड़े तै दूर हो जा। भाई, इसी नौबत क्यों आई? किते न किते अपनी खुद की भी कमी हो जा है। पहला बेरा के सिस्टम होया करदा, पहले के संस्कार अलग होया करदे। न्यू कहा करदे, पहले आले तो काम भी करी जांदी, पिटी भी जांदी अर भूखी भी रही जांदी। इब आली तो भाई ना तो करें काम, अर ना खावें मार, अर ना सुने किसे का बोल। तो भाई, ईब तो बुढ़लिया ने ही न्योणा पड़ेगा। जो बड़े बुजुर्ग हैं ना, वो दिमाग तै काम ले लेंगे ना, तो उनकी सेवा पाणी होंदी रहेगी। और जो वो थोड़ी भी ऐंठ दिखाओगे ना, तो धक्के लग देनी आने कोन लागे, चाहे तीन बहू हो और चाहे 10 बहू हो। तो भाई, इस स्टोरी में किते जो कमी रही हो, हमने बताई हो, ताकि हमने उसने सुधारने का मौका मिले। और कर दो वीडियो ने शेयर। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।